अइसे बजा, अइसे बजा कि नाचे नाचे के मन लगे। करी डारे ओ, का करबो? तोला अइसने बजाय बर केहेंव रे सारा, ये काय गाना बजात हस? वो, I am sorry भैया, भोरहा हो गया, भोरहा हो गया। तोर भोरहा के चक्कर में हमर बेइज्जती हो जातिस रे बिलवा सारा। ज्यादा खिसियाओ नहीं बे, बजा रहा हूँ। काको भाई, महू ला गेड़ी मचे बर सिखो ना भाई। चल बे, मैं तोल गेड़ी मचे बर सिखोहूँ। साले जा अउ कोनो ला बोल, I am पाको भाई। आ तैं एक कन सिखो देबे, तोर जात बाई खिया जही रे। अबे मैं ऐसा छोटा मोटा काम नहीं करता साले, I am झोलटू राम। हाँ, ओला तो जानत हन, एक नंबर के झोलटू हस तेन ला। जब तोला हमन रस्सी मंगा हन, त तें हमन ला भाई बोले बर केहेस नहीं? ओ, गलती हो गे भैया, अब नहीं कहंव गा। हाँ, गलती हो गे ना, त तोला गेड़ी मचे बर सीखना हे, त जा तुंहर घर ले हमर बर बरा अउ सोहारी ला। हाव, बरा सोहारी ला, अउ सेव उव बनाए होही तहू ला। कइसे रे पाको? हाव, हाव, तभे तोला गेड़ी मचे बर सिखोबो। अतेक जुटहा होही कि नी जानत रेहेंव रे, साले जिछुट्टा हो, तुंहर घर नी बनाए हे रे। अबे साले टेपरू, एमे जुटहा वाले का बात हे बे? जब तोर दाई अउ तोर बाबू रोपा लगाए बर जाथे, त 250 रुपया रोजी लेथे नहीं? हाँ, काबर नी लिही बे? दिन भर कमाही त पइसा लिहीच। लेथे धुन नी ले बे? लेथे बे, भैरा साले। हाँ, त हमन तोला गेड़ी मचे बर सिखोबो, त ओतना नी करबे बे? हाव रे, खवा देहूँ। साले जिछुट्टा हो, अपन ददा पुरखा नी खाव, तइसे करत रहिथो। हाँ, त चल गेड़ी म चढ़। धर न त बे, नहीं त मैं गिर जाहूँ। हाँ, मैं धरत हूँ ना बे, ते चढ़ तो सही। हाँ, हाँ, धीरे धीरे आगे बढ़। मैं छोड़त हूँ, आय। अरे नहीं, मत छोड़, मैं गिर जाहूँ। नहीं भाई, मत छोड़, मत छोड़। आ त साले, कइसे सीखबे बे? देख के छोड़ आ भाई, नहीं ते मैं गिर जाहूँ। अरे, नहीं गिरस ना यार, ते बिंदास मच गेड़ी ला। अरे दादा रे, हात रे साले, ओहो। साले कुकुर, जानबूझ के गिरा। साले लेड़पा, एक कनी में पुट ले गिर गे। कुछ नहीं हे साले लेड़गू हा, साले पगला। नहीं लगे हे बे, एकदम रोथस एक कन बर। कतना जोर से लगिस बे, साले एक कन लगे किथस। यहाँ दे कोहनी मन छोला छोला गे हे। ले चल, ए दारी धर के रेंगाहूँ मस्त आराम से। हाव, अउ छोड़बे झन बे। हाव रे, हाव, नहीं छोड़ों। अत्तेक मोर ऊपर विश्वास नहीं हे रे। सन्नाटा भाई ऊपर विश्वास नहीं हे तोला रे। हवे ना भाई। का होगे भाई, कइसे कुकुर बरोबर नरियात हस? अरे साले, कहीं बताबे धुन कुकुर बरोबर नरियात रहिबे रे। ये साले ह, अरे का होगे बे? साले मजाक करत हे टूरा ह। देख फेर सहीच के एकाध ठन कुकुर मत आ जाए, नहीं तो दौड़ा दौड़ा के चाबही साले। अबे साले, मोर अंगरी खुंदा गे बे, हटा ना रे। मैं कइसे हटाऊं भाई, तिही हटा ना। आ दई, साले कुकुर ह मोर अंगरी खुंदे रहिसे, सारे पगला ह। कइसे बे साले, ते कुकुरे प्रजाति के हरस का रे? साले कुकुर बरोबर नरियात रहे। साले तोर अंगरी खुंदातिस तब जानतेस बे, कतना पन लगथे तेन ला। ले भइया, मोला गेड़ी मचे बर सिखो, तहन झगड़ा होवत रहिहू तुमन। ले ना बे, हो गे तो, मोर हाथ हाथ पिरा गे। चलो बे, ये साल हरेली तिहार के कुछ अलग ही आनंद लेथन। आन साल कइसे आनंद नी लेत रहेन रे? वइसे नहीं बे, मैं कहत रहेंव, मतलब कुछ अलग करथन कहत रहेंव। का कुछ अलग करबो बे, बने तो मनाथन ना तिहार ला। पुर्रू कहत हे कि ये साल उखर घर खाना पीना रही कहत हे, ना रे पुर्रू? चुप बा साले, हमर घर काबर खाहू बे, तुंहर घर नी खाहू? का कहना चाहत हस, बने फरियार के बोल ना बे। हव ना यार, छत्तीसगढ़ी में बोल ना बे, साले कंफ्यूज कर देथस। अबे साले पगला हो, मैं कहत हों, ये साल के हरेली तिहार ला ना डीजे मनाबो कहत रहेंव। मतलब डीजे में गेड़ी मचबो दबा के। हाँ, उसने कहत हों, त ये साले मन तो उल्टा पुल्टा बोलथे। शुभ काम में देरी काबर, त चलो फिर डीजे लगाए बर। Let's go to DJ लगाए बर। ए डीजे वाले, उठ ना रे साले, फसर फसर सोवत हस। अबे साले, तेरे को सुनाई नहीं दे रहा है बे? साले कुंभकर्ण जैसा सो रहा है। ये रात कन सपना म आए गोरी वो, मोला कोचक के उठाए गोरी वो। रात कुन सपना म आए गोरी वो, मोला कोचक के उठाए गोरी वो। अपन मेकरा जाला असन बाल में मोला फंसाए गोरी वो, जुलुम हो गे ना। ए, मेकरा जाला में फंस के मैं हत निपट गेंव ना। अबे साले मरहा, उठ ना बे। ला तो एक आध बाल्टी पानी लान तो रे, सारा ऊपर रुतोवन दे। पानी ला झन रुतो, पखरा म फेंक के मार, सारा के थोथना फूट जाही। अरे उठ ना सारा। कोन हो रे सारा हो, कुकुर माकर बरोबर चिल्लात हो? तोला दिखत नहीं हे रे सारा, चार झन मनखे खड़े तेन ह। खड़े हो, वो तो दिख रहा है, लेकिन साले इधर क्यों खड़े हो बे? तो डीजे लगाए बर आहन रे सारा उंघर्रा। Oh my God, ऐसा बात है। कितने बेस का डीजे चाहिए? जतना कन होही सब्बो ला लगा देना। का के बेस के की पूछत हस? साले तुम लोग एकदम टेंगरहा हो क्या बे? साला सोझ बाय गोठियाते ही नहीं हो। ते सोझ बाय डीजे लगाबे, धुन नी लगास रे सारा। तुम लोग सोझ बाय डीजे लगवाओगे या नहीं बे? ते सोझ बाय लगाबे, धुन नी लगास रे सारा। तुम लोग सोझ बाय लगवाओगे या नहीं रे साला? त तोला का लगथे, हमन तो डीजे देखे बर आए हन रे सारा। तुम लोग जानो बे, क्या करने आए हो? अबे पागल खोपड़ी के, तो डीजे लगवाए बर आए हन। हाँ तो बने तो पूछ रहा हूँ बे, कितने बेस का लगाना है करके। 120 बेस के लगा देना सारा। उतना बेस का मेरे पास डीजे नहीं है बे, जाओ और कहीं देख लो। तोर पास कतना बेस के डीजे हवे रे पोकर्रा? मेरे पास 12.5 बेस का डीजे है, लगाना है तो लगवाओ, नहीं तो जाओ साले, यहाँ कचर कचर कर रहे हो। उही ले लगा दे, जैसे तैसे चलही। कितने रुपए दोगे ये पहले बता दो, नहीं तो बाद में झंझट करते हो तुम लोग। अरे ते लगा तो सही, बाद में देख लेबो के पैसा बनही तेन ला। नहीं, अभी बात कर लो, फिर लगाऊंगा। अरे ते लगा तो सही, एक एक का डोली ल बेच के देबो, फिर देबो तोर पैसा ला। नहीं नहीं, उतना नहीं लगेगा, मात्र 11,999 रुपया लगेगा। ये सारा डीजे ला बजाए बर रखे हस, धुन बेचे बर रखे हस? अबे बजाने के लिए तो रखा हूँ रे। त यहाँ का रेट है रे, खाली खोपड़ी के? चल 7,799 रुपया में डन कर दे, कैसे रे? चल ठीक है, लेकिन एक आध पौवा पिलाना पड़ेगा, ठीक है? हाँ रे सारा, तो टोटा एक आध ले पियाबो, चल तो सही। चल रे, ए डीजे वाले, चल तो गाना बजा। तुम लोग तो एकदम गाय गरवा को चमकाता है वैसे चमकाते हो यार, थोड़ा प्यार से बोला करो ना भाई। हाँ हाँ ठीक है, ठीक है, चल अब चालू कर। ऐसे बजा, ऐसे बजा कि नाचे नाचे के मन लगे। करी डारे ओ। तोला अइसने बजाय बर केहेंव रे सारा, ये काय गाना बजात हस? वो, I am sorry भैया, भोरहा हो गया, भोरहा हो गया। तोर भोरहा के चक्कर में हमर बेइज्जती हो जतिस रे बिलवा सारा। ज्यादा खिसियाओ नहीं बे, बजा रहा हूँ। अरे रे रे भाई रे, ओहो भाई रे, नांगर बइला रापा कुदारी सबो धोआ गे रे भइया। हव धोआ गे रे भइया। अब बनत होही चीला रोटी, जाथन पूजा करके खाबो रे भइया। हव हव रे भइया। नांगर बइला बोर दे, झमाझम पानी दमोर दे, ये दे पानी सिटीर सिटीर गिराथे। के हरेली हरियर हरियर धाने पाने सब बोआगे, अबे नाचो गाओ झुम झुम भइया, धाने पाने सब बोआगे। जब आगे हरेली हरियर हरियर तन मन भीग जाए, आगे हरेली हरियर हरियर तन मन भीग जाए। नांगर बइला सबो धोआगे, आरती पूजा करबो जी। चलो चीला चघा के पूजा करबो ना, हरेली तिहार के आनंद लेबो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर देहू। संगवारी हो, हैप्पी हरेली एडवांस में। अउ हमर चैनल में जतना नया आए हू संगवारी हो, सब्सक्राइब कर देहू।